जय जोहार संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल RSCG vlog में आप मन के स्वागत हे। तो आशा करत हूँ संगवारी हो कि आप सब झन ह स्वस्थ अउ मस्त हो। त हम मन ह स्वस्थ अउ मस्त हावन। तब फिर संगवारी हो, आज आए हूँ मैं ह के पुलगांव चौक में, शिवनाथ नदी के नीचे वाले रोड में। ये का होटल है? वृंदावन। वृंदावन होटल में हमन आए हवन, काबर कि आज यहाँ हावे छट्ठी अउ बर्थडे पार्टी दोनों हावे। तो अंदर में बहुत सुंदर सुंदर से सजावटी सामान रखे रिहिस हावे, सिल्वर के ऊपर में स्टोन लगे रिहिस हे, ऐसे वाले मूर्ति ये मन ह रखाए हावे। ये मूर्ति मन ह भी बहुत सुंदर सुंदर हावे। तो यहाँ अच्छा अच्छा फोटो भी खिंचा सकथे, ऐसे करके रखे हावे। तो मोर ननंद और नंदोई भाई ह मिलके दोनों झन ह फोटो खिंचवात हावे, अउ मैं भी ह थोड़ा से वीडियो ले ले हाबो। एला जूट से बनाए हावे, ये देखो, एला जूट के धागा से गुथे हावे अउ बीच में फ्लावर लगाए हे अउ एला शो के लिए दरवाजा के सामने रखे हावे, त ये बहुत ज्यादा अच्छा लगत हे। अउ ऐसी एक ही ठो ही नहीं है, बहुत सारा ही रखे हे ऐसे, तो सजावट में ही बहुत ज्यादा अच्छा लगथे, ऐसे सजा देथे, बहुत ज्यादा ही अच्छा लगे हावे। तो संगवारी हो, मैं ह जावत हूँ अंदर। तो यहाँ ये वाले जो होटल है, तो बहुत ही ज्यादा अच्छा से सजे हावे। और यहाँ मोर जेठ जी हावे, तो रायपुर में रथे जेठ जी हा, तो यहीं आके अपन बर्थडे पार्टी के दे हावे, तो फिर यही सब झन हे। बार गीत ये आए, बार बार दिल ये गाए, बार गीत ये आए, बार बार दिल ये गाए, तू जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, hey, hey, happy birthday, हो, हो, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you. पूरे फैमिली, तो लीजिए। चलो, गोपी। हेलो, हेलो। ए हेलो, हेलो कहे, ए हेलो, हेलो कहे, मैं हाँ कहे रे। बिलासपुर में बवाल। तब संगवारी हो, आज हमन ह दुर्ग के वृंदावन होटल में आए हावन जानवी के बर्थडे और छट्ठी पार्टी मनाए बर। तो बहुत ही ज्यादा अच्छा हावे ये होटल ह। तो संगवारी हो, मोर व्लॉग ह आप मन ला अच्छा लगही तो आप मन ह स्टेटस डाल दुहू और अपन ग्रुप में शेयर कर दुहू, और नया जुड़े होहू मोर चैनल में, वहू ह सब्सक्राइब कर लुहू। तो संगवारी हो, मैं भी हा खाना खाए बर लग गे हवं। मोर देवर मन ह ए तरफ खड़े हे, त महू हा एक साइड खड़ा हो गे हवं। अब मैं हा अपन प्लेट में ले हवं खाना। के मैं स्टार्ट कर चुके हावे। कटोरी में ले हावों मैं हा रायता और सलाद में ले हूँ टमाटर और खीरा, तो मैं रोज खात हूँ। टमाटर, खीरा और चुकंदर मैं घर में भी खात हूँ और मैं ही यहाँ पर भी मैं हा खात हूँ। और पनीर के सब्जी ले हूँ और गोभी, बीन्स, मटर एकर सब्जी हे, तो मैं हा ले ले हावों। तो फिर खाना खा लेथन, ओकर बाद मैं हा आप मन ला सबसे मिलाहूँ। और काबर कि बहुत दूर भी आहन, तो हमन ला थोड़ा जल्दी जाए बर भी पड़ही। और बाकी मन नहीं आए हमर घर से, सब झन हा थोड़ा से दूर हे, इसी करके। तो हमन बस आहन, मैं हा, मोर दोनों बच्चा और मोर दोनों बच्चा हा और माँ हे, छोटे वाले देवर के साथ में हमन हा आए हवन। यहाँ आके बहुत ही ज्यादा अच्छा लगत हे, अच्छा हवे। अब सब झन हा बैठ के खाना खाए ला लग गे हवे। ए बैठे हे मिष्टी हा, फिर मोर देवरानी मन बैठे हे, फिर छोटे वाले परू बैठे हेवे। ये देखो, परू बैठे हवे और मीठी बैठे हे, फिर मोर ननद मन बैठे, फिर साथ में मोर देवरानी बैठे, माँ हा खड़े होगे हवे। तो सब झन हा यहाँ पर बैठ के खाना खाथे, अच्छा से आराम से खाथे। इसी ग्रुप में बैठ के खाबे ना तो बहुत ज्यादा ही अच्छा लगथे। ये देखो संगवारी हो, अब सबो झन हा खाना खात हवन। त ये हरे हमर फैमिली, अउ एमन हरे मोर देवर मन हा, जो अपन अब खाना खाए के स्टार्ट कर चुके हवे। ये देखो खाना खात हवे, ये तरफ खाथे मोर देवर देवरानी मन। ये दे, तो अब सब झन हा खाना खात हवन। ये सब झन हा बैठ गे हवे, सब अपन अपन ग्रुप में करके बैठ गे हे। अब बहुत ही अच्छा से ये पार्क हे, ये पार्क ना बहुत ज्यादा अच्छा लगत हवे। मैं भी आए हूँ, पहली बार आए हूँ ये पार्क में, तो बहुत ज्यादा अच्छा हवे। यहाँ के व्यवस्था भी बहुत ज्यादा अच्छा हवे और जो खाना मन हे वो भी बहुत ज्यादा टेस्टी हवे। तो जो तरीका से खाना हे उस टाइप से अपन अपन तरीका से खात हवे। ये तरफ रखे हवे, प्लेट रखे हवे खाना के लिए प्लेट, और रखे हवे सलाद के सिस्टम हे ये जगह। ओकर बाद पापड़ मन ला यही पास रख दे हवे, तो बहुत ही ज्यादा अच्छा लगे हे। और पीछे अउ पार्क हे, तो वहाँ और मन के शादी होवत हे, शादी या बर्थडे पार्टी जो भी होत होही, तो पीछे साइड अउ होवत हवे। देखो, तो बहुत ज्यादा अच्छा हे। ये देखो मोर मौसी ला अपन नाती के साथ में कैसे हवे। बोल ना मौसी कुछ हो। का बोलूं भाई? बोल ना जल्दी। का बोलूं? हमर मौसी, काकर घर आहस मौसी? हमन हमर बहिन बेटा घर आहन भाई, हमर बहिनी के बेटा घर छठी बर्थडे मनात हे। छठी बर्थडे में मौसी अपन बहन बेटा घर आहे अउ अपन नाती ला पकड़े हे। मैं हा खाना खा ले हवों अउ खाना खाए के बाद में मैं हा मिठाई में थोड़ा सा बनाई हे, तो बहुत ही ज्यादा अच्छा हवे। हवे देखो, आप चमचम के मिठाई हे, तो मैं हा चमचम के मिठाई ला खा ले। काबर खाना खाए के बाद में मीठा खाबे तो बहुत ज्यादा ही अच्छा लगथे, तब मैं हा चमचम ला खा ले। देखो संगवारी हो, मैं हा अपन जानकी बाबू ला पाए हवों एदे। आज मैं हा बर्थडे और पार्क में आए हवों। खाना खाए के बाद में मेहा सब झन के साथ में बैठे रहे हों। तो ये हरे मोर मौसी सास और पीछे साइड खड़े हाबे मोर भैया मन हा। तो वहाँ मोर जेठ जी भी हाबे और नंदोई भाई मन भी हा खड़े हाबे। तो ये हरे मोर दीदी, काबर कि ए डेढ़ सास दीदी हरे, तो देवरानी, जेठानी और मोर माँ मन हा सब झन मिलके हमन हा यहाँ पर बैठे हन। तो बहुत कम ही मिलना होथे, तो बहुत अच्छा समय रथे मिले के, तो हमन हा इसी समय में मिलथन। तो सबो झन हा गोठ बात करत हाबन। तो ऑर्केस्ट्रा वाले भैया मन हा बहुत सुंदर सुंदर से गाना गात रहिसे, तो मैं हा ऑर्केस्ट्रा वाले भैया के पास में जात हों अउ आप मन हा ऑर्केस्ट्रा के रियल आवाज ला सुनो। ये देखो, आज हमर मिष्टी ह मस्त तैयार होगे हावे, अउ कैसे चलत हे अउ खात हावे वो हा चमचम। तो बहुत सुंदर से सैंडल पहने हे और ड्रेस भी बहुत सुंदर लगत हे। तो आप मन कमेंट करके जरूर बताहू कि हमर मिष्टी के ड्रेस ह आज कैसे लगत हे। एला ऐसी ड्रेस ही ज्यादा पसंद आथे, तो ये हा पहने हे। वही रुको ना बेटा, रुको ना वही। ये देखो, आ जाओ। तो सब झन खाना पीना हो चुके हाबे, अब खा ले हन, तो माँ मन भी हा आत हाबे, ए तरफ सब बैठे हाबे खाना खाए बर। आओ, हाँ, ये देखो, और यहाँ मस्त सुंदर से पार्क है, तो ये पार्क में बहुत ही ज्यादा अच्छा लगत रहिस हाबे, अच्छा लगिस हेबे। भैया मन ह मस्त मस्त गाना गावत हवे। हमन ह गे रहे हाबन छठी बर्थडे पार्टी में, त हमर जेठ जी ह हमन ला जानवी के नाम में सिल्वर कॉइन ऐसे दे हाबे, काबर कि जितना मेहमान आए रहिसे, ओमन ला सबो झन ला यही सप्रेम भेंट में दे हाबे। तो ये बहुत ही ज्यादा अच्छा लगिस हाबे एक नया सिस्टम में। अब मेहा होटल से बाहर होवत हाबों, काबर कि रात भी ह बहुत ज्यादा होवत रहिसे, अउ हमन ला भिलाई वापस होना रहिसे, तेकर वजह से हमन ह थोड़ा जल्दी से निकल गेन, काबर कि बहुत दूर पड़थे भिलाई से, हमन ह दुर्ग गे रहे हाबन। मोर आज के ब्लॉग ह यहीं तक रहिसे संगवारी हो। त ये ब्लॉग ह आप मन ला कैसे लगिसे, ओला कमेंट करके जरूर बताहू, अउ लाइक अउ सब्सक्राइब जरूर करहू। तो फिर मिलथन आप मन के साथ में नेक्स्ट वीडियो के साथ में। तो आप जय जोहार, जय छत्तीसगढ़।